गामां के मजाक सुणन आळां नै म्हारी राम राम। पहली बात तो या सुणो बेबे, एक दिन बताई थी कि किसे का राम बरस जा तो बताइयो। आज म्हारा राम बरस गया, हम बतावां, बहुत खुशी की बात होई। गर्मी में मर गए, मर गए। घणी आण तै तो बेबे छात का पाणी भी जळदा आया, ताता। बाळकां पै नहाया भी नहीं गया, इतना ताता पाणी आया। अर तो बेबे, ईब सुणो, म्हारा बाला है, जो टीम में सै, उसके बेचारी के हाथ भी जमा पतले। ए, बात सुण ले, हाथ भी पतले, पां भी पतले, अर बेचारी का पेट थोड़ा इतना बड़ा हा है। या रोशनी नै बोली, आए बता, ओड बड़ा पेट बोला तेरा, थोड़ा कम कर ले। तो क्या बोली? बोल्या, मेरा हाथ पां तो जमा सै पतले, बोल्या, यू थोड़ा पेट सै, बोल्या, यू और डगर गया तो फेर मेरे धोरै के बचेगा? न्यू कह, मैं तो अपना नुकसान करा फेर बोल्या, मेरे धोरै के बचेगा, मैं तो अपना नुकसान करा करी सूं। तो बेबे, जिसके हाथ पां पतले हो ना, तो पेट तले दे रखे रहियो, और जिसके सब के में मोटे मोटे हैं, वो पेट नै घटा लियो। किसमंती का गछ लिया कर थोड़ी ये। और तो हाँ? मोटी हुई। बेबे, बोले, और भी गछ लियो, तो बहुत पेट होगी। पेट ना लिए, हाथ पां बेशक ले लिए ना, हाथां बाबत का आया। अगर हाथ पां जिसके बाहर आओ ना, उसका पेट के में निकलदा, जिसके बोदे है ना, उसकी सेध है। तो बेबे, ये रोशनी सुणावैगी थारे ते बहुत बढ़िया बात, सुणा दे रोशनी। कहानी सुणाऊं एक। सुणा दे। एक नगरी में चार दोस्त थे। अच्छा। और चारों ही चोर थे। वो तेरा गजब हो गया। अब सारा दिन रात कट्ठे रहंदे। एक बात बता, चोर तो नगरी में एक भी माड़ा और वो चार। चार। ये मेरे राम। हाँ, पूरी नगरी का भेद रखे हैं। हाँ। तो वह कट्ठा ही काम करया करदे, जो कुछ भी करदे, दिन ना करा के कट्ठे रहंदे। एक दिन चारों जने कट्ठे बैठ के दारू पीवें थे। दारू पींदे पींदे के बोले, ज्यूकर गाम में तो, अरे गामां में ये मंदिरां में रहवें हैं बाबे। हाँ। न्यू बोले, चाल उस बाबा नै मारांगे, चालो भाई। ओ तेरा गजब हो। तो चारों एकदम, हाँ भाई, बाबा नै मारांगे, बाबा नै मारांगे। चढ़ गए दोनों, डिगर गए वो बाबा धोरै। देखिए, कदे किसे मंदिर का बाबा मर जा our new कदे रोशनी बतावै थी महाराज। अपने के आड़ै चार चोर सैं। अच्छा, चल कोई नहीं, म्हारे आळे कोन मार दे। हाँ। अर तो फेर गए नारायण बाबा, अक आओ बच्चा, आओ, के काम होया? हाँ। वो तो बेचारा राजी हो गया। हाँ, सही बात है, वो बाळक आए हैं। बोला, भाई, थारी के सेवा बाड़ी करूं? अक बाबा, सेवा बाड़ी तो हमने कुछ नहीं चाहती, हम तो एक घणा जरूरी काम आए हाँ। अक बताओ बच्चा। बोला, हम तो तन्नै मारण आए हाँ। ओह। अर तो बाबा बोला, मन्नै मारण भाई, मन्नै थारा किमे कसूर कर रख्या है? हाँ। अर भाई, ना मेरे धोरै किमे धन माल, मैं तो अपणे कुटिया सी में बैठा हूँ, मंदिर में ना था वो। मेरे मारणा तो के मिल लगा? वो मंदिर में कोई नहीं था, एक कुटिया में बैठा था। हाँ। न्यू बोला, जो भाई मंदिरां में रहे हैं, शहरां में है, गामां में जो चढ़ावा चढ़े है। हाँ, जिसको घणा करोड़ां घेरा चढ़े है, उन धोरै जाओ, जाणा है तो। बोला, मेरे धोरै के है? तो दोनों बांधे रहे थे, बोले, ना बाबा, तन्नै ही मारांगे। वाह। अर तो बाबा बोला, ठीक सै भाई, मारो तो ये, मन्नै दोफारे ताईं का टाइम दे दो। अच्छा। अर पहुंचा ओड़ बाबा था वो। हाँ। वो तो फेर भीतर बैठ के नै अर अपणा भगवान में लीन हो गया। हाँ, वो मारेंगे इतने तो। न्यू बोले, इतना आड़े बैठे हाँ बाबा, रट ले। कई घंटा रट ले। हाँ। तो उसनै तो फेर भगवान का रूप दिख गया। तो उन्नै बोला, अक महाराज, ये मन्नै क्यां तै मारे हैं? अक बच्चा, ये तन्नै न्यू मारे हैं, तन्नै पिछले जन्म में तू तो था चोर, अर ये थे सही आदमी, तन्नै ये चारों मारे थे। अच्छा। ये तन्नै चारों मारे थे, अर इब ये चारों एक गाम में पैदा हो रहे हैं। हाँ। अर जै तू चार बम रहे नहीं तो तू इन पर। चार बम, एक में सधेगी। एक में सधेगी। अर तो तू मालिक का भी यू शुक्र माने, अक ये चारों आड़े इकट्ठे एक गाम में हो गए पैदा। अर नहीं तो तन्नै चार जन्म में मारेंगे, अर तेरे भी एक जन्म में सध जाएगी। अर तो खूब बतलावै है मालिक गेला। वो फेर दोफारा पाछा हो जा है, लिकड़ै है कुटिया तै बाहर। अर तो बोला, भाई बेशक मार दो मन्नै, मैं तैयार सूं। तो फिर बोले, रे बाबा जमा ए तैयार है। ये तो डरता था। हाँ, डरदा ही कोना मरण तै। अक ना भाई, मैं तैयार सूं। न्यू बोला, बाबा, तन्नै मारां तै फेर गए। तू न्यू बता, कुटिया में भीतर किस गेल बतलावै था? भाई, किसे गेल नहीं बतलाऊं था। अक ना बता दे, मरे तो भाई। उसने भी नहीं सोची, मारां तै गए, बता दे। बोला, भाई, मेरे धोरै तो भगवान की बला आई थी। हाँ, अके दर्शन हो गए। अके मैं न्यू बोला, अक ये मन्नै क्यों मारे, मन्नै इनका के खोट करया है? तो पछले जन्म का अपन के बेरा के के करके आ रहे हैं। हाँ। बोल्या, भाई, इब तो मैं अपणा जन्म सुधारूं हूँ। बोल्या, भाई, भगवान न्यू बोल्या, पछले जन्म में ये चारों मारे थे तन्नै। हाँ। तू था जब चोर डाकू, अर ये अपनी जगह पर सही थे। अर तो ये इब तन्नै चारों ज्यां तै मारण आए हैं। तो फिर उन्नै बता दी बाबा नै आगे। तो वे फिर न्यू बोले, अक इन्नै तो सच्चाई बता दी, तू तो अपणे ऊपर घणा भारा दोष चढ़ेगा। हाँ, यो आपां ही मारां, फिर यो आपां नै मारा, आपां नै मारा भाई, तो बदले। हाँ, यो तो बोल्या भाई, उतरा ही कोनी कदे भी। तो वो तो सुण कर ना बेचारे, उनका भी दिल पसीज गया। हाँ। अक बाबा, हम तो इब तन्नै मारां ही कोनी। के बात है? अक बात के, इब हम तन्नै मारांगे, फिर म्हारा बदला होगा, यो तो बोल्या चाल्या ही जागा अदला बदला। हाँ। तन्नै जो करी, तन्नै तो इब अपणी करणी दी सुधार। हाँ। अर म्हारी या इब सुधर जाएगी, के हम इब बदला नहीं लेवां। हाँ, और हम तो भक्ति में लागांगे। भक्ति में लागांगे तेरे की ढाळा, बाबा, हमनै भी बता दे। वो तो बेबे, उस दिन तो चोरी छोड़ चेले बन गए उसके। जमा चेले बन गए। अच्छा। अर फिर तो वह अपणा मांग के ल्यावें अर कट्ठे खावें। वो तो ऐसे लीन हो गए भक्ति में, चोर नहीं रहे, चोर डाकू नहीं रहे। अर सारे गाम में न्यू अचंभा हो गया अक उस बाबा धोरै हाँ, ये सुधर गए। ये तो इसे सुधरे, इसा तो कोई भी ना सुधरे। हाँ। तो बेबे उस गाम में भी सुख शांति होगी। अर उननै भी फिर बाबा नै बढ़िया दर्शन न्यू कर दिए, भाई तुम भी मेरे की ढाल लीन होगे ना, तुमनै भी भगवान के दर्शन पाओगे। अर थारी भी न्यू है ना, आत्मा साफ हो जाएगी। भक्ति में जो लीन हो ना, कदे न कदे तो मालिक जरूर दर्शन दे। अच्छा, एक बात बताऊं तेरे? बता। मैं न्यू कहूँ, जितने भी साधु हैं नी, हाँ। अक वे जोहड़ां पे हैं, अक वे खेड़ियां पे हैं, उन तै हाथ जोड़ के नै एक अरदास करूँ हूँ मैं, अक इन साधुआं के चरणों में पहले तो प्रणाम करूँ हूँ। हाँ। और फिर एक अरदास करूँ हूँ मैं उन तै, अक ये जो थारे धोरै बाळक बैठे ना गामां के, इन्नै सुल्फा पीण ना सिखाओ। थारे धोरै मतलब बहुत घणे बाळक बिगड़े बताए, अक सुल्फा पीवैं, म्हारा बाबा धोरै गया था, सुल्फा पीण सीख गया। तो बख्श दो इन बच्चां नै, ना इस गामां नै उजाड़ो। या हाथ जोड़ के अरदास, साधुआं के चरणों में प्रणाम है। उन बच्चां नै थम सुधार दो और बिगाड़ो मत। सुल्फा मत दिया करो, ना पीण दिया करो। थमनै तो जो बिगाड़ लिया, अपणा गात बिगाड़ लिया। सुल्फा पीण का तो थारा भी हक नहीं था। परमात्मा नै थारे तै कोड छुट्टी दे दी कि थमनै सुल्फा अर चिलम पियो। थारे तै भी नहीं छुट्टी दे रखी, लेकिन बच्चां नै तो बख्श दो, ना उजाड़ो इस देश नै, भारत देश नै। नौजवान बच्चे बहुत घणे नशा लागे करण, जो थारी सेवा में लागे रहें और वही नशा में बड़ जा, या बहुत बड़ी गलती है थारी। बख्श दियो, हाथ जोड़ के प्रणाम। उस बाबा की ढाळ सुधार दियो, गाम का भी सुधार कर दिया उन्नै, और उन बच्चां की भी। राम राम बेटी।